मेगा म्यूजिक पहाड़पुर। छोड़ा रे करके वीडियो कॉल तोरे देखो मर के बोल। अगे जैनी ससुरवा तले भी खबर यकीनाई करे भी कॉल। अगे जैनी ससुरवा तले भी खबर यकीनाई करे भी कॉल। छोड़ा रे करके वीडियो कॉल तोरा देखो मर के बोल। छोड़ा रे करके वीडियो कॉल तोरा देखो मर के बोल। अगे जैनी ससुरवा तले भी खबर यकीनाई करे भी कॉल। अगे जैनी ससुरवा तले भी खबर यकीनाई करे भी कॉल। छोड़ा रे करके वीडियो कॉल तोरा देखो मर के बोल। छोड़ा रे करके वीडियो कॉल तोरा देखो मर के बोल। देखो मर के बोल। छोड़ा रे करके वीडियो कॉल देखो मर के बोल। अगे दिलवा से देवी का हमरा निकाल गे। शादी होते कहीं जैनी बदल गे। अरे ऐसा नहीं होता। और भले हम रहब ओ पियवा के पास रे भूलबो नहीं तोरा जब ले रहतो सासरे। अगे रंग रूपा बदल हा नहीं बदल हा अपन रोल। अगे रंग रूपा बदल हा नहीं बदल हा अपन रोल। छोड़ा रे करके वीडियो कॉल तोरा देखो बर के बोल। छोड़ा रे करके वीडियो कॉल तोरा देखो बर के बोल। देखो बर के बोल। छोड़ा रे करके वीडियो कॉल देखो बर के बोल। अगे जब ले देखै मीना हमरा उसीन गे। ऐतौ न छौरी रतिया में नींद गे। ऐतौ न छौरी रतिया में नींद गे। और भतरा के पहिले देखे सुतैबो तो फिर तोरा से बतियैबो। अगे सब दिना बनाइले रहिया परमद से माहौल। अगे सब दिना बनाइले रहिया पिंटू से माहौल। छोड़ा रे करके वीडियो कॉल तोरा देखो बर के बोल। छोड़ा रे करके वीडियो कॉल तोरा देखो बर के बोल।